सारे गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम राम। बेबे सब्सक्राइब कर दिया करो बेटा। अर बे म्हारी छोटी बड़ी बाहण हो, अर बेटा बहू हो, अर बे पोता पोती हो, अर बे भतीजा भतीजी हो, अर बे भाभी अर भाई हो, अर बे, हाँ, तो सारे रिश्तेदारी हो, अर बे भाईचारा, बेबे सब्सक्राइब करते रहा करो। हाँ, बताओ तो सारे तो कर दे। हाँ, सारी की कर दे। अरे म्हारी यूट्यूब फैमिली, अरे बेबे मैं सुणाऊंगी बेबे एक बहुत बढ़िया कहानी। एक बात बताऊं? बता। एक नगर में एक सेठ था। हाँ। और उसके थे दो लड़के। अच्छा, एक सेठ का दो लड़के थे? हाँ, दो लड़के थे। अच्छा। और बेबे दोनों ब्याह रखे। हाँ। बड़ी बहू का तो छोरा था। हाँ। और छोटी का थी छोरी। अच्छा। और बेबे सासू इतनी चंडाली थी, बहुत ऊत। कंजूस। हाँ, कंजूस भी, चंडाली भी, ऊत बहुत थी। वा छोटी बहू नै बहुत तंग राखै थी। एक आधी तो प्यार में कंजूसी कर दिया करे, एक आधी छो भी और कंजूसी भी। वा कटाण आली मुश्किल है। और तै बेबे, वो छोटी बहू नै बहुत तंग करती, उसकै धोरै सारा ता काम करवाती। हाँ। और वा इतनी प्यार तै बोलती, "माँ जी, मन्नै सारी बार क्यों परेशान रख्या करो?" न्यू कहती, "तू सही।" गरीब घर की होगी। हाँ, गरीब घर की भी थी। हाँ। और फिर बेबे उसकै छोरी थी। वा मांगै थी छोर्यां नै। हाँ, पहले या होया। हाँ, या होया करती। बड्डी नै कुछ भी ना कह और छोटी नै तंग रखै। एक दिन वा मंदिर में बोली, "मैं उसमें जा सूं, हाँ। मंदिर में। हाँ। अरे तू भोजन बणा दिए मेरे खातर आओ इतणै। अच्छा। अर इसा बणाइए कि एक भी दाणा खराब ना हो। हाँ, ना तो फालतू बणाइए, हाँ, और ना कम। हाँ, इस तरह का बणाइए।" हाँ। मैं बोली, "ठीक सै माँ जी, बणा दूंगी।" वा सुबह उठै, बखते उठ के ना तो गरम पाणी करै उस खातर, फिर उसका पाणी घाल के नवावै, कड़ मसळै, और फिर उसके मंदिर के जाण खातर उसका थाली तैयार करै। जे वा मंदिर में जावै, और फिर वा उसनै या दक्षिणा देवै। गाल बकै उसनै। हाँ। ना, उन आगे ना बोले। उन आगे ना बोले। अर तै बेबे नै बोली, "ठीक सै माँ जी, बणा दूंगी।" बेबे वा तो चली गई। अर वा भोजन बणाण लाग रही थी। पाछे तै एक बाबा आ गया। अक माई भिक्षा घालियो। वा गई, अक के ल्योगे बाबा? अक बेटी मन्नै तो खाणा खवा दे। हाँ, भोजन करवा दे। हाँ, भोजन करवा दे। ये बेबे उसनै सोची अक ओहो, जै सासू माँ आगी, अर तो फिर तू क्यूकर खुआवेगी? हाँ, वा तो भूंडी सुणावेगी खरी खरी। फिर न्यू सोच ली, देखी जाएगी, इतणै तो चाल्या जाएगा, इतणै खवा दे, भोजन ए मांग्या सै, और के मांग्या? खवा के ना इतणै खंदा दूंगी। न्यू स्याणी थी वा, अक भाई भोजन के साथ अपन और कुछ होता ही नहीं। हाँ, पाणी प्याणा, भोजन खवाना। यो जरूरी हो सै। अर तो जी फिर वो बाबा का आगे घाल दिया उसनै, थाली परोस दी, अर बाबा खाणे लाग गया था। अरे इतणे में आगी। ये बेबे। न्यू बोली के, "आए, मन्नै तेरे ताहीं न्यू कही थी, खाणा बर्बाद नहीं होणा चाहिए, अर तन्नै इस मोडे खातर इतणा खाणा, किसनै कही थी इस ताहीं देण की? क्यों बणाया? मेरी आज्ञा के बिना क्यों दिया इस ताहीं?" ये बेबे, फिर वो सै ना, ठा के ना उस बाबा के आगे तै बगा दिया, पर खाण ना दिया। ओहो। इतनी चंडी थी। एक बात है, बगाणा तो खराब गया, हाँ। और पेट में गेर बस एक आधी का कोनी समझ में आती बात। फिर बेबे उसके कई तो उसकै मारे, अर मार पीट के ना घर तै काढ दी। बहू। बहू, न्यू बोली, "बाहर तै डगर जा, तन्नै मैं रहण ना दूं।" न्यू बोली, "माँ जी, मेरा के कसूर सै, मन्नै रहण दो, बेचारी मैं थारी सेवा करूं। आई पाछा ना करूं, खुआऊंगी, आज तो मन्नै गलती कर दी, आइंदा कोनी करूं।" न्यू बोली, "ना, इस घर से तू लिकड़ जा।" बेबे वा काढ दी, काढ दी तै वो पाछे तै छोरा आया, न्यू बोल्या, "माँ, वा कित गई?" न्यू बोले, अक भाई वा तो मन्नै दबा दी। भजा दी। अक कित जाओ मेरी तरफ तै, काई माँ वा कित जागी? वा तन्नै के कहती, अच्छा तो घर का काम करे। और पीहर में माँ को हाँ, पीहर में माँ को बताओ, परेशान होगी, क्यों खंदाई तन्नै? न्यू बोली, "क्यों तू, तन्नै घणी मेर आवै सै, वा ए ना कामां जोगी सै, एक बाबा ताहीं खाणा खुवाण लाग रही थी।" न्यू बोली, "अच्छा, फिर के हो गया, खाणा ए तो खुआवै थी।" फिर वा कित मानै बेबे, बेटे भी डरे, हाँ, बेटे भी डरया करें, नहीं बोल सकते। फिर जी वा रास्ते में बण पड़े था, बण में एक पेड़े के नीचे वा थी, बेटे पहले चलती चलती। हाँ, ये वाले तो ना पहले डरया करते। हाँ। फिर बेबे चलती चलती हार गई। एक पेड़े के नीचे बैठी, पेड़े के नीचे खोखर थी। हाँ, उसमें घोघर सी हुआ करे, पेड़ में चौड़ी चौड़ी खाली हो जा रहा, खाली है, उसने खाली पेड़ हो जा रहा, घोघर का जा रहा। और वा उसमें बैठ गई। अक ले बारिश का मौसम हो रहा सै, अर तू आड़े इसके मैं बेबे डर भी था। हाँ, कि मैं आज बण में तो जनावर आ जा, तो वा तो उसमें न्यू बोली, तू आड़े बैठ जा। बेचारी थी तो भूखी तसाई, फिर भी न्यू सोची के ले आड़े ही बैठ जा। वा बैठ गई बेबे उसमें, और उसकी तो आँख लाग गई, और उसमें राख थी राक्षसनी। अच्छा, उन्होंने बना रखी थी, उन्होंने बना रखी थी। हाँ। और उनमें तो बेबे राक्षसां में तो पहले ताकत हुआ करती। हाँ। वो बेबे जब सांझ का टाइम हुआ, वो राक्षसनी आई, आई तो न्यू बोली, एक जणी न्यू बोली, आए न्यू करे ना, आज तो सोने के द्वीप पर ले चल। आज बड़ो ही ना खो घर में। हाँ, आज आड़े ना बड़ते, चल, हाँ, न्यू का न्यू उसमें उड़े चलांगे। हाँ। पेड़ ने भी गले ठा लेगी। वो तो बेबे पेड़ ने भी गले ठा लेगी। हाँ। और वो पेड़ ठा के न्यू सोने के द्वीप पर धर दिया। राह में हालण लाग गया, उसकी आँख खुली। अच्छा। न्यू बोली, हे राम, तू कित आ गई? के सै? वो फिर बोलती सुनी, हंसती सुनो, खूब हंसती जावा तो। हाँ। न्यू बोली, ओहो, अच्छी फंसी। फिर वा तो चुपचाप कुछ ना बोली। हाँ, नहीं जानी बोले तो तन्ने मारेंगी। तन्ने मारेंगी। और वो तो बेबे उतर उस पर तै, और वो तो एक खाणा का न्यारा बना रखा था उनने। हाँ। उड़े बढ़िया अपना भोजन खाणा खाया, और वा तो बेचारी अपना बैठी रही। बाहर लिकड़ के देखा कि ले तो गई, देखो तो सोने का कति पूरा सोना था। सोने का पहाड़ पै जा रही होते हैं। उसने सोची, ले चल तो थोड़ा सोने की एक मुट्ठी, हाँ, एक मुट्ठी सोने की ठा ली। हाँ। उसने बेबे न्यू को एक मुट्ठी भर के ना अपने लत्ते का बांध ली। पल्ला का बांध ली। और न्यू को न्यू फिर उसमें आण बैठी। बैठी, अगली, हाँ। सासू माँ राजी हो जाएगी। हाँ, इसने देख के लालचण सै वा। हाँ। अक लालचण सै वा। वा बेबे। अच्छा, वो तो खा के खाणा, वो तो खा के खाणा। उस रूख ने उड़े लिया। उड़े, फिर उड़े लिया के तार दिया बण में। अच्छा। और वो आया पाछे, फिर सोची ले चाल, इब तो माँ धोरे ले चाल, माँ इब तो राजी होगी, तन के छो माँ होगी। हाँ, न्यू होई जब वाले करके भाजी। वा बेबे, पहुंच गई अपने घर में, पहुंच गई तो न्यू बोली, आ क्यों आ गई? किसने कही थी तेरे ताई आण की? लिकड़ जा आड़े तै। न्यू बोली, माँ देख, मैं ये सोना ले आई सूं। न्यू बोली, क्यों कित्ते ले आई? उसने बता दी बेबे सारी कहानी। बता दी। न्यू बोली, ये जाई रोई की जाई रोई, यू इतना के लेके आई? बता, घणा क्यों ना ले आई? तू तो किसी ए भी कोनी, तू तो निकम्मी सै, तने क्यां का भी नहीं बेरा। मन्ने तू ज्यां तै काढी थी। बेबे न्यू होते होते बता। हाँ, बता मन्ने कित सै। उसने बता दी। सारा हाल बता दिया। सारा हाल बता दिया। मैं बैठूंगी इसको घर में जाके। वा तो बेबे पहुंच गई उड़े और बैठ गई उड़े जाके ना। बैठ गई तो बेबे पहुंचते पहुंचते उसमें वो राक्षसनी आई। अच्छा। आई तो वह न्यू बोली, चलना बेबे। न्यू बोली, आज कित चालां? न्यू बोली, एक जणी न्यू बोली, आज तो बेबे उस पर ना चालते, आज मछलियां के ताल पर चालांगे, आज मछली खा के देखांगे। वह बेबे उड़ा लिया उनने तो अपना पेड़। वो राह में उड़न लग गया। जब वा न्यू बोली, एक मछलियां पे क्यों चालोगी ये? उड़े सोने के पे चालो। वो बुढ़िया बोली। वो बुढ़िया बोली, बेबे फंस गई। हाँ। उसने देखा कहे, कौन बोल्या? कौन बोल्या? उनने तो फट उल्टा मोड़्या। हाँ। न्यू बोली, चाल आज तो इसने देखांगे। आज मछली क्यों खाओगे? ये माल आ गया। तो माल आ गया। माल खा जा। वो तो बेबे उड़े पहुंचते पहुंचते पहुंच गई। हाँ। पहुंच गई तो अपना देखा कि बुढ़िया सै, और वो तो बुढ़िया दो जनी बोली, अच्छा, पूरा माल था। पूरा माल था, वो तो खा गई। बुढ़िया ने खा गई। खा गई तो रह गई ना, देखा। एक बार लालच ने न्यू फंस्या करे। न्यू जब लालच, हाँ, बुरी बला हो सै बेबे, किसी का बुरा लालच सै। बला लालच है ना, सब पापां का बाप सै। हाँ, बाप सै। सब पाप है ना, उनका बाप सै लालच। और सब तै बुरा सै। सब तै बुरा लालच। फिर वो बेटे बोले उस ताई, अक माँ कित गई? अक माँ तो मैं जित गई थी ना, उड़े पहुंच गई। न्यू बोला, उड़े क्या करण गई? अक वा न्यू बोली, तू तो थोड़ा सोना ले आई, मैं घणा ले आऊंगी। मैं घणा ले आऊंगी। वो तो बोल के आई नहीं। वो तो आई ए नहीं बेबे, उड़े ही मरगी। हो घर में देख के आए, बेटे पाई नहीं। पाई ए कोन्या, उड़े तो के था, उड़े के मैं आई ढेठों ने देखण पाओ ना, फिर कित खाएगी, वो तो पेट भर गया, खाएगी, उनका तो जी सा आ गया, एक दिन का माल मिल गया उनने। तो बेबे कोई भी लालच ना करिए, लालच सबसे बुरी बला है। सबसे बुरी सै। राम राम बेबे। राम राम। राम राम।